सिल प्रार्थना यानाबिज्याहुँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल सद्धर्मप्रेमी झी बौद्ध उपासक उपासिकापिं, सुमंगल विहारय् लछियंकं गुगु थ्व गुंला धर्म देशना पुण्य ज्याझ्वलय् थुगुसी बुद्धकालीन श्रावक चरित्रपिंगु बारे धर्म देशना कना बिज्यानावःगु थ्व झ्वलय् थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु वाङ्गीश अरहन्त भन्तेयु विषयलय्। नां छु खः? वाङ्गीश भन्तेयु विषयलय्। झी भगवान शास्ता श्रावस्ती जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वंगु इलय् व हे श्रावस्ती छगू ब्राह्मण कुलय् थ्व वाङ्गीश जन्म जूगु जुल। अले ब्राह्मण कुलय् जन्म जूगु कारणं यानाः मचाबलय्निसें गुगु हिन्दू संस्कारय् हुर्के जुल। विभिन्न गुरुपिं नाप स्वापू तयाः त्रिवेद अध्ययन अध्यापन याना बिज्यात। त्रिवेद धकाः धइगु हिन्दू संस्कारय् धर्मय् पूजनीय ग्रन्थ। झी बुद्ध धर्मय् त्रिपिटक धाइ, हिन्दू धर्मय् त्रिवेद वा चतुर्वेद धकाः नं दु। अले थ्व वाङ्गीश मचाबलय्निसें गुरुपिन्थाय् वनाः थ्व वेदयु विषयलय् गम्भीर रूपं अध्ययन अध्यापन यात। थथे गुगु बाल्यकालय् त्रिवेद बारे अध्ययन यानाः व त्रिवेद पारंगत नं जुया बिज्यात। पारंगत जू धइगु छु? क्वचाय्कल। त्रिवेद सय्के सय्केगुलिइ अन्त तक वन। अय्सा मचाबलय्निसें यक्व हे बुद्धि, ज्ञान, प्रज्ञा यक्व दुम्ह। अले थथे थः गुरुपिन्थाय् च्वनाः त्रिवेद पारंगत याये धुंकाः अले गुरुपिन्के फ्वन, आः जि ब्वनेगु क्वचाल, सय्के सय्के नं धुन। आः वाङ्गीश व ब्राह्मण पुत्र थ्व वेदशास्त्रय् गुलि तक अध्ययन याना बिज्यात धायेबलय् सुं छम्ह मनू मन्त धाःसा, मृत्यु जुल धाःसा, व मनूयु छ्यंयु खप्पर ज्वनावल धाःसा, व खप्परय् थःगु लुसिं त्वाक त्वाक यानाः गुगु व बजय् यानाः स्वयाः फलानाम्ह मनू फलानु थासय् जन्म काः वन धकाः धाये फुगु शास्त्र, वयागु विद्या सय्कातःम्ह जुल का। सु? वाङ्गीश, थ्व ब्राह्मण पुत्र। अले थ्व शास्त्र बांलाक अध्ययन यानातःगु कारणं यानाः अले गुरुके अनुरोध यात, आः जि थ्व शास्त्र भाविता यानाः थःगु ज्याखँ जिं न्ह्याका वने, जितः अनुमति बिया बिज्याहुँ। अले उइगु दक्षता, योग्यता खनाः गुरुपिं नं खुसि जुयाः का छं थासय् थ्यं वये धुंकल, ब्वनेगु नं क्वचाये धुंकल, व थें तुं हे विद्या नं यक्व सय्के धुंकल। आः थः याकःचा जीवन यापन याना वंसां ज्यू धकाः गुरुपिन्सं अनुमति बी धुंकाः गुम्ह व वाङ्गीश ब्राह्मण पुत्र गां गामय् शहर शहरय् निगमय् वनां गन गन मृत्यु जुयावंपिं दइ, इमिगु खप्पर कयां उकियात भविष्यवाणी याइ। फलानाम्ह मनू नरकय् जन्म काःवन, मनुष्य लोकय् जन्म काःवन वा देवलोकय् जन्म काःवन धकाः थ्व थ्व विद्या गुगु थःगु ज्ञान अय्‌नं प्रचार यानावःबलय् वाङ्गीश ब्राह्मण पुत्र तसकं हे प्रख्यात जुल। श्रावस्ती भरि वइगु नां चर्चा जुल, प्रख्यात जुल, प्रसिद्ध जुल। अले वहे कारणं यानाः वाङ्गीश ब्राह्मण पुत्र थःगु विद्याया आधार कयाः ध्यबा नं यक्व कमाय् यात, धन सम्पत्ति माक्व हे कमाय् यात। कथालय् वइ अनुसार व विद्याया आधारं तयाः तयेथाय् मदय्‌क हे धन सम्पत्ति वं कमाइ दय्‌कल। अले थथे गां गामय् शहर शहरय् वनाः थःगु विद्याया आधारं मनूतय्‌त थथे चमत्कार क्यनाः धनधान्य सम्पत्ति मुंकेगु क्रमय् छन्हु बिचाः वल, जि नं छकः भगवान बुद्ध नापलाः वनेमाल। जि उलिमछि सय्‌कातयागु दु। उलिमछि जि त्रिवेद पारंगत जुइ धुंकल। जि जक छु कम? भगवान बुद्ध नाप छकः आः सल्लाह ब्याका वनेमाल। भगवान बुद्ध गुलि सःम्ह खः, गुलि सय्‌का सीका तःम्ह खः। छकः वसपोल नाप नं थ्व धर्मया विषयलय्, शास्त्रया विषयलय् छलफल यायेमाल धकाः बिचाः यानाः चाचाः युयुं, युयुं, युयुं भगवान शास्ता विराजमान जुयाच्वंगु थासय् वनाः थ्व वाङ्गीश ब्राह्मण पुत्र नापलाः वनी। थः सय्‌कातःगु विद्याया अनुसारं तसकं मान अभिमान दय्‌काः, घमण्डी स्वभाव दय्‌काः भगवान बुद्धयात नापलाः वनी। नापलानाः भगवान बुद्धयात धाइ, भो गौतम, जि फलानाम्ह गुरुया शिष्य। जि थुलि थुलि सय्‌का सीका दयागु दु। त्रिवेदय् जि पारंगत जुइ धुंकल। उलि जक मखु भगवान शास्ता, सुं मनू छम्ह सित धाःसा जि व मनूया खप्पर स्वयाः ला व गन वनाः जन्म काः वन धकाः धाये फु। वयागु ज्ञान जिं हासिल याना तये धुन। वयागु विद्या जिं सय्‌का तये धुन। छःपिन्सं छु सय्‌का तयागु दु? हँ? भगवान बुद्ध नाप अय्‌नं छलफल याः वन। अले भगवान बुद्धं इमित छुं नं लिसः बिया बिमज्यासे सी धुंकूपिं मनूतय्‌गु स्वम्हेसिगु खप्पर हयाः इमिथाय् न्ह्यःने तल। का वाङ्गीश, थ्व सी धुंकूपिं स्वम्हेसिगु थन छ्यंया खप्पर दु। थ्व स्वयाः छं भविष्यवाणी या। इपिं गन गन जन्म काः वने धुंकल धाल। न्हापांयागु पतिं खप्पर काल, उके त्वक त्वक यानाः स्वल। हँ? लुसिं थें यानाः त्वक त्वक यानाः स्वल। भगवान शास्ता, थ्व मृत्यु पश्चात थःम्हं याःगु पाप कर्मया कारणं यानाः व नरक लोकय् जन्म काः वन। भगवान बुद्ध सुम्क च्वनाः बिज्यात। दोस्रो पतिं नं खप्पर हल, उके नं त्वक त्वक यानाः स्वल। भगवान शास्ता, थ्व मनू सिनावने धुंकाः मनुष्य लोकय् जन्म काः वल। भगवान बुद्धं व निगू नं स्वीकार यानाः बिज्यात। ज्ञान ला दुम्ह हे खः, भविष्यवाणी नं याये फुम्ह खः, शास्त्र नं उतिकं हे सःम्ह खः। भगवान बुद्धं सुम्क च्वनाः स्वीकार। अनं लिपा तेस्रो पतिं नं खप्पर हल, उके नं त्वक त्वक यानाः स्वल। स्वःबलय् थःगु विद्याया अनुसारं व तेस्रोयो पति मनू गन वनाः जन्म काः वन धकाः थःगु विद्यायात ला ज्ञानयात न्ह्याये मफु। उखें स्वकल त्वाकत्वाकेरां स्वल, मवः। हानं थुखे स्वकल त्वाकत्वाकेरां स्वल, मवः। चारैतिरं उल्टा फुल्टा यानाः ला स्वल। तर थः गुलि सय्‌का तयागु विद्या खः, व विद्या धाये मफुत। गनं गनं अत्तोपत्तो हे मरु। गन वनाः जन्म काः वं धकाः इत धाये मफुत। भगवान बुद्धया ख्वाः स्वयाच्वन, उखे स्वल, आः छु धाये छु धाये। भगवान बुद्धयात मखु खँ ल्हाये नं मजिल। वसपोलं नं फुक्कं स्यूम्ह हे खः। न्यनातयागु भगवान बुद्ध सर्वज्ञ। मला, फुक्कं सःस्यूम्ह, फुक्क ज्ञान दुम्ह। आः थ्व तेस्रो पति खप्पर दुम्ह मनू आः गन वनाः जन्म काः वन? स्वल स्वल, दिव्यलोकय् जन्म काः वं ला, थःगु ज्ञानं भ्याभ्याय् मजू। हाकनं स्वल, ब्रह्मलोकय् जन्म काः वं ला, ज्ञानं स्वल, अय्‌सां थःत भ्याभ्याय् मजू। वाता वाता कन जवाफ बिये मफुत। चःति भुसु भुसुं वल। आः छु जवाफ बियो? भगवान बुद्धयात सही तरिकां जवाफ बी मफुत। उलिमछि त्रिवेद पारंगत जुया बिज्याये धुंकूम्ह, व थें तुं हे थ्व विद्या सय्‌काः अन्त्यय् थ्यने धुंकूम्ह वाङ्गीश ब्राह्मण पुत्रयात तेस्रोयो खप्परय् च्वंम्ह मनू गन वनाः जन्म काः वन धकाः धाये मफुत। वाता वाता कनाः चःति भुसु भुसु वय्‌काः मछालाः निशब्द जुल। भगवान बुद्धं न्यना बिज्याइ, वाङ्गीश, छं न्हापांयाम्ह गुम्ह व न्हापांयागु खप्पर स्वयाः त्वकत्वक यानाः स्वल का, थ्व ला नर्कलोकय् जन्म काः वन धकाः धाल। दोस्रो पति स्वल, व स्वयाः थ्व मनू मनुष्य लोकय् जन्म काः वन धाल। तेस्रो पति स्वयाः छं छुं हे लिसः मब्यू। वाङ्गीश, बांलाक होश ति। छंगु विद्या अनुसारं, छंगु ज्ञान अनुसारं बांलाक स्व। गन वनाः जन्म खः? हाकनं स्वल। थःगु विद्याया अनुसारं, थःगु ज्ञानया अनुसारं, थःम्हं सय्‌का सीकातःगु अनुसारं विभिन्न आकार प्रकारं मात्तु माला स्वल, तर वइत लुहाये मवः। भगवान शास्ता, जितः ला थुकियात लिसः बी मफुत। भगवान बुद्ध नाप तर्क वितर्क याये धकाः, भगवान बुद्ध गुलि तक सय्‌का सीकातःम्ह दु धकाः थःगु विद्याया मान अभिमान दय्‌काः भगवान बुद्ध नापलाः वल। तेस्रोया खप्परय् च्वंम्ह मनू आः गन वनाः जन्म काल धकाः धाये मफुत। आः झीसं थुके नं थुइके माःगु कि हरेक विद्या जक सय्‌काः संसारय् फुक्कं सीके फइ मखु, थुइके फइ मखु, उके छगू सिमाना नं दयाच्वनी। चाहे न्ह्यागु हे विद्या जुइमा, ला? अले आः तेस्रोया पतिगु व तेस्रोया खप्परय् च्वंम्ह सु ले धकाः धायेबलय् वसपोल अरहन्त जुया बिज्याये धुंकूम्ह। अरहन्त जुया बिज्याये धुंकूम्ह वा निर्वाण प्राप्त याना कया बिज्याये धुंकूम्ह अरहन्त जुइ धुंकूम्हय्‌सिगु खप्पर। आः वसपोल गन वनाः जन्म काः वन धकाः थःगु ज्ञानयात भ्याभ्याय् मजू। अय्‌सा अरहन्तपिं परिनिर्वाण जुया बिज्याये धुंकाः गन वन, छु जूनि वन, ला, गन वनाः जन्म काः वन धकाः थ्व संसारय् सुयातं नं धाये फइ मखु। छिल? छगू रत्न सूत्रय् अन्तिम गाथा छगू दु नि। क्षीणं पुराणं नवं नात्थि सम्भवं। व गाथालय् छु धाइ ले धकाः धायेबलय् संघया गुण व। अले व गाथालय् भगवान बुद्धं अरहन्त जुया बिज्याये धुंकूपिं वा बुद्धपिं महापरिनिर्वाण जुया बिज्याये धुंकाः वसपोलपिं पूर्व दिशाय् वंगु ला, पश्चिम दिशाय् लय् वंगु ला, उत्तर दिशाय् लय् वंगु ला, वा दक्षिण दिशाय् लय् वंगु ला, गन वंगु धकाः माले फइ मखु। वा च्वय् वंगु ला, क्वय् वंगु ला, गुगु दिशाय् वंगु धकाः व निश्चित रूपं धाये फइ मखु। छाय्‌ले भगवान बुद्धं अरहन्त जुया बिज्याये धुंकूपिं परिनिर्वाण पश्चात गुयागु अवस्था वइ ले धकाः धायेबलय् वसपोलं छगू उपमा बिया बिज्याःगु दु। छु उपमा ले धायेबलय् मतयात उपमा बियाच्वं। छुकियात मतयात उपमा बिया बिज्याःगु। गुकथं उपमा बिया बिज्याःगु ले? गुगु झीसं दिवच च्याकी, व दिवच च्याकीबलय् गबलय् तक सिकं दयाच्वनी, उबलय् तक मत च्याइ। गुबलय् तक इता दयाच्वनी, उबलय् तक मत च्यानाच्वनी। जब इता फुइ वा चिकं फुइ, व निगू नं फुइबलय् वा छता फुइबलय् व मत सी। चिकं धइगु छु ले? आयु समान। इता धकाः धइगु छु ले? कर्मशक्ति समान, संस्कार समान। झीगु आयु फुइ धुन ला, कर्मशक्ति फुइ धुन ला मृत्यु जुइ। व ला सकसिनं स्यू ला। गुगु व इता नं फुइ धुंकल, मत नं, चिकं नं फुइ धुंकल। अले छगू अरहन्तपिनिगु विषयलय् काइबलय् इता व चिकं आयु व कर्मशक्ति जूसां नं अरहन्तपिन्सं गुगु सम्पूर्ण कथं क्लेश धर्मयात प्रहीण याना बिज्याये धुंकाः, क्लेश धकाः धइगु छु? अकुशल, पाप चेतना, आस्रव धर्म। छु आस्रव धर्म ले? क्षीणासव धकाः धाःगु, आस्रव क्षय याये धुंकूम्ह धाःगु का। अरहन्तपिन्त धाइगु क्षीणास्रवपिं धाइ। आस्रव क्षीण, क्षय याये धुंकूपिं। छु ले आस्रव धाःगु? स्यू? आस्रव ग्वःगु दु स्यू? प्यंगू दु, मिले जू। प्यंगू दु आस्रव धर्म। व आस्रव धर्म प्यंगू छु ले? काम आस्रव, भव आस्रव, दिट्ठि आस्रव, अविज्जा आस्रव। व प्यंगू आस्रव धर्म। आस्रव धकाः धइगु ग्याःगु अर्थं बियातःगु ले धायेबलय् गुलिं गुलिं झी फलफुल यक्व दिं दयावने धुन ला फलफुल छु जुइ? पुलां जुया वंलिसे ध्वगिनावनी। हँ? उथें तुं हे गुलिं गुलिं झी उपासिकापिं थ्वँ थुइनि छेँय् छेँय्। व थ्वँ थुइबलय् कः दुनि कः। व कः ध्वगिनावने अवस्था दुनि। व ध्वगिनावनेबलय् ह्वाला ह्वाला नवइ। हँ? नवइ नि। अय्‌लाः काइबलय् वा थ्वँ थुइबलय् आस्रव धकाः धइगु भगवान बुद्धं उकियात उपमा बियातःगु का। आस्रव धइगु छु? फोहरं युक्तगु, ला पुलां जुइ धुंकूगु, ध्वगिना वंगु अवस्थायात छु धाइ? आस्रव धकाः धाइ। अले थ्व आस्रव झीगु चित्त सन्तानय् दत धाःसा, झी न्ह्याक्व व्यावहारिक कथं धर्मकर्म यानाच्वं धाः, पुण्य यानाच्वं धाः, गुम्ह व्यक्तियागु चित्त सन्तानय् कामया प्रति आसक्त जुइगु स्वभाव थ्व मनय् दयाच्वनी, भवप्रति आसक्त जुइगु स्वभाव दयाच्वनी, दिट्ठिप्रति अविज्जा, वयागु आस्रव धर्म थ्व मनय्, थ्व चित्त सन्तानय् दयाच्वन धाःसा थ्व मन पिने स्वयेबलय् झी ख्वाः यचुइच्वं, पिचुइच्वं, न्ह्यू ख्वाः वः, आः नं न्ह्यू ख्वाः वः, सकसिनं। न्ह्यू ख्वाः वः झी, पिने तसकं बांलाः, म्वः ल्हुयाः बांलाकातःगु दु, सामां यानाः बांलाकातःगु दु, बांबांलाःगु वसः पुनाः तिसां तियाः बांलाकातःगु, आवरण तयाः बांलाकातःगु। तर भगवान बुद्धं कना बिज्याइ, गुम्ह व्यक्तियागु चित्त सन्तानय् थ्व आस्रव दयाच्वनी, उइगु मन ध्वगिनाच्वंगु समान जुइ। गथे व फलफूल ध्वगिनाच्वंगु थें, गथे व कः ध्वगिनाच्वंगु थें, ला? व ध्वगिनाच्वंगु अवस्थायात हे आस्रव धाःगु। अय्‌सा कामया प्रति आसक्ति जुल ला झीगु मन ध्वगिनावनी हं। वथें तुं हे भवप्रति झीपिं आसक्ति जुल धाःसा, दिट्ठिप्रति आसक्ति जुल धाःसा, थ्व झीगु मन बिस्तार बिस्तारं छु जुयावनी? फोहोर जुजुं, अशुद्ध जुजुं, ला? थ्व चित्त नं ध्वगिनावनीगु समान जुइ। अले उके छु दइ ले? आस्रव दइ का। बुझे जुल? आस्रव धइगु छु दु का? आः वयागु आस्रव झीगु मनय् ग्वःगु दु? प्यगु दु। काम आस्रव। काम आस्रव धकाः धइगु छु ले? काम वस्तुया प्रति तासय् जुइगु स्वभाव। थ्व मिखां खं खंगु रूपय् तासय् जुइगु स्वभाव। न्हाय्‌पंयात ताइगु शब्दया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाः उके भुलय् जूनिगु तासय् जुइगु स्वभाव। थ्व न्हाय्‌यात वइगु गन्ध सुगन्ध, वथें तुं हे थ्व म्हुतुइत वइगु रस, साक्क भिंक नयेगुलिइ रसय् भुलय् जुइगु स्वभाव, रसय् आसक्ति जुइगु स्वभाव। थ्व शरीरय् विभिन्न स्पर्श वयाच्वनी, व स्पर्शप्रति आसक्ति जुइ। उकियात थ्व न्यागू धर्मय् काम वस्तुया प्रति तासय् जुइगु, भुलय् जुइगु, प्यपुनिगु स्वभाव, उकियात हे छु धाःगु? काम आस्रव। व काम आस्रवया कारणं यानाः झीगु मन छु जुइ ले? बिस्तार बिस्तारं अशुद्ध जुयावइ। भगवान बुद्धं कना बिज्याइ, सत्त्व प्राणीपिनिगु चित्त स्वभावं प्रभास्वर, यचुइच्वं पिचुइच्वं शुद्ध जू। गथे बांलाःगु लः थें, छुं नं मिश्र मजूगु लः शुद्ध नि। हँ? धारां कयाः हइगु लः गुलि सफा जू नि सा, शुद्ध जू। झीगु मन नं स्वभावं अथे मन शुद्ध जू। अले थ्व मन, शुद्धगु मन अशुद्ध जुयावइगु, अपवित्र जुयावइगु गथे ले धायेबलय्, गथे व शुद्धगु जल, उके विभिन्न रंग बिरंग तया हइ का। वामु तया हइ, वँचु तया हइ, हाकु तया हइ, हँ, तुयु तया हइ, म्हासु तया हइ। अले नाना प्रकारयु रंग व लखय् तइबलय् छु जुयावइ? छु छु रंग तल, व हे स्वभाव व लः काइ का। शुद्धगु लखय् म्हासु तल धाःसा व म्हासु लः जुइ का। शुद्धगु लखय् ह्याउँगु तल धाःसा व ह्याउँगु लः जुइ का। शुद्धगु लखय् हाकु तलसा हाकु लः जुइ। हँ? आः व शुद्धगु लः मखय्त छु कलर उके मिश्र जुइ, छु रंग उके तइ, व हे लः जुइ। झीगु चित्त नं अथे हे। स्वभावं झीगु चित्त नं तसकं हे बांलाः, प्रभास्वर, तेजिलो जू। अले अय् शुद्धगु चित्तयात बाहिरं वइ आरम्मण वइ का। मिखां रूप खनी, न्हाय्‌पनं शब्द ताइ, न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वइ, मला, म्हुतुयात रस वइ, शरीरयात स्पर्श वइ। थ्व नाना प्रकारं बाहिरं वइगु आरम्मणया कारणं यानाः थ्व शुद्ध जुयाच्वंगु चित्त, पवित्र जुयाच्वंगु चित्तयात छु जुइ? रंग तये थें जुयावइ का। छु छु रंग तइ, वया वया हे कलर कथं लः वइ। व थें तुं हे थुगु, थ्व शुद्धगु चित्तयात नं रागरूपी रंग छिल धाःसा रागं मिश्र जूपति चित्त जुइ। उकियात छु धाइ? सराग चित्त धाइ का। व शुद्धगु चित्तयात आः द्वेष तइ का। हँ? थःम्हं धाःथें मरु, रूप थःम्हं धाःधाःथें स्वये मरु, व रूप थःथःम्हं धाःथें नापलाये मखं, व रूपयात थःम्हंगु थःगु अन्तरय् तये मफु, अले छु वल? द्वेष वल। थःत साक्क भिंक नये यः, मला, थःत यःयःगु नये यः, नये मरु, ज्वरय् याना तःसां थःत मयःगु ज्वरय् याना तइ भान्साय्, अले तं वल। नवाःसां तं व, स्वःसां तं व, न्यंसां तं व, पुंसां तं व, छाय्? थःम्हं इच्छा याःथें, थःम्हं प्रार्थना याःथें, थःत चित्त बुझे जक मजू, मजूसाथं छु वल? तं वल। आः तं रूपी आः रंग थ्व शुद्धगु चित्तय् चिल। आः चित्त व स्वरूप वइ का। शुद्ध स्वभावं चित्त ला शुद्ध हे खः, तर द्वेष रूपी रंग तये धुंकल। द्वेष रूपी रंग तःबलय् आः व चित्तया नां मेगु हे नां वये धुंकल छु ले? सदोष चित्त। थुल थथे विभिन्न तरंगया आकारया रंग छिनाइ का। अले व छु छु रंगं छि, व हे नां वइ नि, न्हाचः धया नि। शुद्धगु जलया ला कलर मरु नि। हला? गुयागु कलर धाये, गुयागु रंग धाये, शुद्धगु जलया। तर उकियात छु ल? म्हासु तयल, म्हासु लः धाल, ह्याम्हु तल, ह्याम्हु लः धाल, तुयु तल, तुयु लः धाल, हाकु तल, हाकु लः धाल। धायेबलय् छु छु रंगं छिल, व हे लःया स्वभाव वल। झीगु चित्त नं अथे हे का। रागं युक्तगु चित्त जुल धाःसा सराग चित्त जुइ। द्वेषं युक्त जुल धाःसा सदोष चित्त जुइ। मोहं युक्तगु चित्त जुल धाःसा समोह चित्त जुइ। थुयागु प्रकारं झीगु चित्त छु जुया वइ, बिस्तार बिस्तारं अपवित्र जुजुं, हला, फोहोर जुजुं, अशुद्ध जुजुं, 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 जुजुं अझ नं उकियात शुद्ध यायेगु कुतः मन्त धाःसा, हला, व चित्त उलिमछि सराग चित्तं फोहोर जुइ धुंकल, सदोष चित्तं फोहोर जुइ धुंकल, समोह चित्तं उलि अपवित्र जुइ धुंकल, अशुद्ध जुइ धुंकल। अय्नं झीसं उकियात शुद्ध यायेगु उत्साह मन्त धाःसा, कोसिस मन्त धाःसा, व चित्त ध्वगिनाः वनी का। थ्व ध्वगिनाः वनी। बचय् यानाः बचय् याये फइ हे मखु का। व चित्त ध्वगिनाः वंगु तक अवस्था थ्यन ला उकियात धाइ का आस्रव। गथे कि छपिं भान्साय् ज्या याइबलय् भाँडाकुँडा भुतुलिइ तइ, ग्यास भुतुलिसां तइ। पसलं न्यानाबलय् मेगु भाँडाकुँडा बांलाः, छन्हु व छ्यल, निन्हु छ्यल, स्वन्हु छ्यल, एक हप्ता छ्यल, सिधीगु वास्ता हे मरु। हाकः दया वये धुंकल, अय्सां वास्ता मरु। लिमलाः उखे ब्वाँय् वन, थुखे ब्वाँय् वन, आः लिमलाः खुमलाः ब्वाँय् वल, न्ह्यागुसां तरकाल दय्कूम्ह दय्कल। हप्तां दये धुंकल, सफा यायेगु वास्ता मरु। महिना दये धुंकल, वास्ता मरु। जुजु जुजु व भाँडाकुँडा छु जुइ ले? हाकलं जाजां जाजां माला अशुद्ध जुजुं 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 छु जुया वइ व भाँडाकुँडा? लिपा स्वयां स्वये मफय् वइ। माला छ्यले मफय्क व सामान फोहोर जुया वये धुंकी। व छ्यले मफय्क व सामान फोहोर जुया वइगु गु अवस्था वइ। अले मेपिन्सं खने साथं घृणा लगे जुइ। वयावलि तरकाल दय्के फइ ला? थः जक दय्काः नयेगु, उइत ला मतलब हे मरु। तर मेपिन्सं व भाँडाकुँडाय् दय्कूगु तरकाल नये याइ, खने साथं घृणा लगे जुइ। मला? खः ला कि मखु? गथे व भाँडाकुँडा दिनौं दिन तक, महिना महिना तक व सफा मयाइबलय् गुयागु अवस्था जुइ खः, थ्व चित्तया स्वभाव नं अथे जुइ। थ्व कामया कारण यानाः थ्व चित्त अथे जुया वइ। भवतृष्णाया कारण यानाः थ्व चित्त अथे जुया वइ। दिट्ठिया कारण यानाः थ्व चित्त अथे अविद्या धइगु छु? मूर्खता, अज्ञानता। व अज्ञानताया कारणं यानाः धर्म मस्यू, मथूगु, बुझे मजूगु कारणं यानाः झीगु चित्त व अवस्था वइ। आः प्यंगुलिं नं छगू जक मखु नि। काम आस्रवं चित्त अशुद्ध जुल, भव आस्रवं चित्त अशुद्ध जुल, दिट्ठि आस्रवं जुल, अविद्या आस्रव, प्यगु प्यगु आस्रव धर्मं थ्व चित्त अशुद्ध जुइबलय्, फोहोर जुइबलय् व चित्तया स्वभाव गय् जुइ ले? बिचाः याःसा गय् जुइ? पुरा हे ध्वगिना वंगु चित्त जुइ का। ह्वाला ह्वाला नवःगु व फलफुल ला क्वय्‌लय् जुयाः दिनं दिन हप्तां तक वनेबलय् कीचा ह्वाला ह्वालां दयाच्वनी व फलफुल। अथे थ्व चित्तय् नं वया वया स्वभाव वइ। आः झी गयापिं ले? झी गयापिं ले? थःगु वया शुद्धगु चित्त, वया आस्रवं मला ध्वगिना वनाच्वंगुयात झीसं होश तये। वास्ता दु? वास्ता मदु नि। झी बांलाकेगु छु ले? मन बांलाकेगु वास्ता दु? मनयात शुद्ध यायेगु वास्ता दु? अले झी छु याइ ले? जि ला बरोबर थुया बाखं कनेगु खः। ला? झी वास्ता हे छु ले? छकः बिहारय् ब्वाँय् वन, लिमला फमला ब्वाँय् वन, बुद्ध पुजा छगू यात, लिमला फमला ब्वाँय् वन, सिल छकः काल, ब्वाँय् वन, लिमला फमला वल, भगवान बुद्धयात मत छकः च्याकल, वा जाकि भतिचा छाल, धुं धुपाँय् च्याकल, स्वां छपः छ्यात, लिमला फमला धर्म कर्म छेँय् ब्वाँय् वन। झी धर्म यानाच्वंगु अथे मखु। ग्व, थ्व अशुद्धगु चित्तयात शुद्ध यायेगु ज्या झी न्ह्याकाच्वंगु दु कि मदु? गु थ्व चित्त रागं उलि अशुद्ध जुयावनाच्वंगु दु। हँ, काम, मला, काम रागं उलि थ्व चित्त अशुद्ध जुयावनाच्वंगु दु। भव आस्रवं थ्व चित्त उलि अशुद्ध जुयावनाच्वंगु दु। दिट्ठि आस्रवं थ्व चित्त उलि अशुद्ध जुयाच्वंगु दु। थ्व चित्तयात शुद्ध यायेगु झी वास्ता दु कि मदु? झी वास्ता दु छुकियात ले? म्वः लुयाः शरीरयात शुद्ध यायेगु जकं वास्ता दु। ख्वाः सिलाः थ्व ख्वाः छपा बांलाकेत जकं वास्ता दु का। वा च्वलाः थ्व वायात शुद्ध यायेगु तकं वास्ता दु का। आम सँ तुया वःसा अन हाकु तयाः ब्युटी पार्लरय् वनाः जुल ला, गन गन वनाः जुल ला, तुयु सँयात हाकु यायेगु जकं वास्ता दु का। चित्तयात शुद्ध यायेगु ग्व वास्ता? थ्व झी वास्ता दु? का, आः वास्ता याये माल नि। म्वाः। बांलाक उपदेश याना बिज्याहुँ। दुःखमय, दुःखमय धइगु म्हुतु छप्वाः नं धयां जुइ मखु। निर्वाण लाभ जुइमा, निर्वाण लाभ जुइमा धकाः म्हुतु छप्वाः नं प्रार्थना याना जुइ मखु। ज्या ग्व ले? निर्वाण प्राप्त याना कायेत, दुःखं तरे जुइत, थ्व भवचक्रं पार जुइत ग्व ज्या? मार्ग ग्व? झी छु मार्गय् वनाच्वनु? झी बुद्धिस्ट, बुद्धिस्ट ला धाल, बिहारय् वयाच्वन धाल, धर्म यानाच्वन धाल, ग्व मार्गय् वनाच्वनु? छु मार्गय् वनाच्वनु झी? ग्वयागु मार्गय् वनाच्वनु झी? मार्गय् वने माल नि। हँ? थ्व मार्गय् मवंक दुःखं तरे जुइगु मार्गय् थ्वसा, निर्वाण प्राप्त याना कायेगु मार्गय् थ्व। थ्व अय्‌सा बांलाक धर्म थुइका बिज्याहुँ। मुख्य झीत माःगु छु? ज्ञान, सही तरिकाया मार्ग। धर्म ला न्ह्याम्हसिनं यानाच्वनी। नेपालय् धर्मया प्रति आस्था यक्वसिया दु नि सा, विदेशीसकां नं। धर्म मयाइपिं सु दु? स्वःसा धर्म मयाइपिं सु दु? फुक्कसिनं धर्म यानाच्वन। थःथःगु थासय् च्वनाः धर्मया प्रति आस्था दु, भावभक्ति दु, श्रद्धा सकसिया दु। तर श्रद्धा दु, भावभक्ति दु, आस्था दु, धर्म याना नं च्वंगु खः। तर झी धर्म यानाच्वंगु खः ला खः, तर धर्म यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजुल? झीत गुयागु धर्म माल ले? क्षणिक सुख शान्त प्राप्त जुइगु धर्म माःगु ला कि? आःयात जक झीत खुसी जुइ माःगु धर्म माःगु ला कि? आःयात जक मन लय्‌ताय्‌केत धर्म माःगु खः? अथे खःसा न्ह्यागु धर्म याःसां ज्यू। थुलिमछि बाखं कनाच्वने हे म्वाः। छपिं न्यने नं म्वाः। उलित जक जूसा ला। छुकियात झी धर्म याः? का प्रश्न, छुकियात धर्म याः? हाकनं न्यने, छुकियात धर्म याः? भचा तसः यानाः न्यने माले, मताः रे स्व। छुकियात धर्म याः? भव संसारं तरे ज्यू खःसा, व तरे ज्यू तरिकां झी धर्म याये माल नि। धायेत भव संसारं तरे ज्यू धायेगु। अले ज्या यायेबलय् धाःसा मेगु ज्या याः। अले जुइ ला ले? प्रार्थना यायेबलय् धाःसा जि दुःखं तरे जुइमा। प्रार्थना यायेबलय् धाःसा जितः निर्वाण प्राप्त जुइमा। मला? प्रार्थना यायेबलय् झी अरहत जुइमा। झीगु प्रार्थना व, अले झी कर्म गयागु ले, ज्या गयागु ले, दैनिक रूपं झी यानाच्वंगु पुजापाजा गय् ले, धर्म कर्म गय् ले, बांलाक सोचे याना बिज्याहुँ। धला, अय्‌सा सही तरिकां झी धर्मय् वने माल नि म्वाः? माः। भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले? निर्वाण प्राप्त याना कायेत, अरहन्त जुइत वसपोलं कना बिज्यात छु? चिकंयात फुक्क मदय्‌का छ्वयेथें, इताःयात फुक्क मदय्‌का छ्वयेथें चित्त सन्तानय् दुगु काम आस्रवयात क्षय याये माल। भव आस्रवयात क्षय याये माल। दिट्ठि अविज्जा आस्रवयात क्षय याये माल। अले अय्‌नं आस्रव क्षय याये धुंकूबलय् मत सित फक्क। आः मत ला सित। आः व स्यूगु मत गन वन धकाः आः माले फु ला? पूर्व दिशा वयेगु खः ला धकाः माः वना लुइ। थ्व मत स्यूपति आः गन वंगु जुइ ला थ्व मत? ए, पश्चिम दिशा वंगु जुइ ला? पश्चिम दिशा वनाः माः वना लुइ। लुइके फइ मखु। मत सी धुन ला गन वंगु धकाः धयाः सुनां माले फु ला? फइ। वांगिस ब्राह्मण पुत्रयात जूगु नं थ्व हे खः। माल माल लुइके मफु। गन वंगु लुइके मफु। अय्‌जा मत सी धुंकाः मत गुगु दिशालय् वंगु धकाः माले फइ मखु थें तुं हे आस्रव क्षय जुइ धुंकूपिं, क्लेश रहित जुइ धुंकूपिं, फुक्क पापं मुक्त जुइ धुंकूपिं अरहन्तपिं परिनिर्वाण पश्चात गन वनाः जन्म काये धुंकल धकाः धाये फइ मखु। भगवान बुद्धं अनेक प्रकारं वांगिस ब्राह्मण पुत्रयात थुयागु खँ कंबलय् वांगिस ब्राह्मण पुत्र अचम्म जुल, आश्चर्य जुल। ओहो भगवान शास्ता, जिं थुयागु उपदेश ला गुबलें न्यने मन्यं। जि त्रिवेद पारंगत जुल, तर थुयागु धर्म जिं गुबलें न्यने मन्यं। उयागु जिं शास्त्र सय्‌का, विद्या सय्‌का, उयागु विद्यालय् थुयागु दये मरु, थुयागु ज्ञान दये मरु, थुयागु मार्ग दये मरु। भगवान शास्ता, जि तसकं हे खुसी जुल, लय्‌ताल। जि ला खास वयागु छपिं नाप वाद विवाद यायेत वयागु, तर्क वितर्क यायेत वयागु। जिगु विद्या गुलि सरका क्यनेत वयो, तर छपिंगु ज्ञानय् न्ह्यःने ला जिगु ला अंशु मात्र नं ज्ञान मरु। भगवान शास्ता, जितः क्षमा याना बिज्याहुँ। छपिंगु उपदेश न्यन्यं न्यन्यं जिगु मन लय्ताल, खुसि जुल। थौंनिसें जि भगवान बुद्धया शरणय् वने। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः वयागु त्रिवेद पारंगत जुइ धुंकूम्ह, वयागु विद्या हासिल यानातये धुंकूम्ह वाङ्गीश ब्राह्मण पुत्र भगवान बुद्धया पादकमलय् नमस्कार पूर्वकं वसपोल त्रिरत्नया शरणय् वन। शरणय् वनाः भगवान बुद्धके न्यन, भगवान शास्ता, थ्व अरहन्त जुइगु धइगु छु, गय्, छु जूसा जुइ, गय् जुइसा जुइ, जितः छपिन्सं लँपु क्यना बिज्याहुँ, जितः मार्गनिर्देशन बिया बिज्याहुँ। भगवान बुद्धं अनेक प्रकारं वाङ्गीश, आः भन्ते जुल, भिक्षु जुल व भन्ते जुइ धुंकूम्ह थः श्रावकयात अनुकम्पा तयाः भगवान बुद्धं नाना प्रकारं वाङ्गीश भन्तेयात उपदेश बिया बिज्याइ। व उपदेश न्यन्यं न्यन्यं वथें तुं हे भगवान बुद्धं वाङ्गीश उपदेश जक न्यने मखु, ज्ञान जक काये मखु, आम थःगु चित्तयात परिशुद्ध यायेगु लँय् हुँ। चित्तयात परिशुद्ध यायेगु लँय् हुँ। व मार्गय् हुँ। थ्व संसार दुःखं तरे जुइगु मार्ग छु? शील, समाधि, प्रज्ञा। शीलं परिपूर्ण जुइसय्के। शीलं परिपूर्ण जुयाः ध्यान भावनाय् लगे जुयाः थ्व चित्तयात समाधि याये सय्के। चञ्चलगु चित्तयात निश्चल याये सय्के। अशुद्धगु चित्तयात शुद्ध याये सय्के। अपवित्रगु चित्तयात पवित्र याये सय्के। मन समाधि याये सय्के, एकाग्रता याये सय्के। वाङ्गीश, उलि जक मखु, प्रज्ञा दय्कि, ज्ञान दय्कि। गबलय् तक ज्ञान प्राप्त जुइ मखु, वं सही तरिकां निर्णय याये फइ मखु। धर्म अधर्मयात छुटे याये फइ मखु। कुशल अकुशलयात छुटे याये फइ मखु। सम्यक दृष्टि ला मिथ्या दृष्टि ला, सम्यक संकल्प ला मिथ्या संकल्प ला, वं छुटे याये फइ मखु। गबलय् तक प्रज्ञा दइ मखु, वं सही तरिकां धर्मयात निर्णय याये फइ मखु, सही तरिकां मार्गय् वने फइ मखु। वाङ्गीश, छं प्रज्ञा वृद्धि याये सु। थथे शील समाधि प्रज्ञायात उन्नति वृद्धि याना वने फत धाःसा छन्त याकनं थ्व संसार दुःखं तरे जुइ फइ। थ्व आश्रव धर्मं छ मुक्त जुइ फइ। गथे भगवान बुद्धं कना बिज्यात, व हे उपदेशयात शिरोपर यानाः मनंनिसें श्रद्धा चित्त तयाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाः छन्हु धधां निन्हु धधां अभ्यास यात। ध्यान भावनाय् लगे जुल। अय्‌नं अभ्यास यायां यायां ध्यान भावनाय् लगे जुजुं जुजुं वाङ्गीश भन्तेनं थःगु चित्त सन्तानय् दुगु क्लेश धर्मयात, अकुशलयात, आश्रव धर्मयात भतिचा भतिचा यायां यायां बिस्तारं यायां यायां पूरा आश्रव धर्मयात क्षय यात। वाङ्गीश अरहन्त जुया बिज्यात। अरहन्त जुयाः वसपोल वाङ्गीश भन्ते धकाः धइम्ह गुयाम्ह ले धायेबलय् तसकं हे दक्षता दुम्ह कविकार खः। कवि, म्ये च्वइपिं दुने झी कविकार, साहित्यकार नि। थ्व वाङ्गीश भन्ते नं छम्ह गुयाम्ह ले कविकार खः। कवि, कविता धाये फुम्ह पति ला, ख्वाः स्वयाः कविता धाये फुम्ह। हला, वयागु दक्षता दुम्ह, योग्यता दुम्ह का। त्रिवेदय् पारंगत जक जूम्ह पति मखु, कविता वाचन यायेबलय् कविता च्वयेबलय् उत्तिकं हे दक्षता दुम्ह का। आः वसपोलया गुगु जीवनी, भगवान बुद्ध नापलाइ, भगवान बुद्ध नापलाइबलय् आः थः अरहन्त जुइ धुंकाः वसपोल तसकं खुसि जुइ, लय्ताइ, अले प्रीति वाक्य धाइ नि। उकियात उदान धाइ का, छु धाइ? उदान। अरहन्त जुइ धुंकूपिं, व अरहन्त जुयाः खुसि जुइबलय् वसपोलया श्रीमुखं पिहां वइ का ले अरहन्त, छु उकियात उदान धाइ का। भगवान बुद्ध नं बोधिगयालय् बोधिपादमूलय् वैशाख पूर्णिमाया दिं कुन्हु वसपोलं बुद्धत्व लाः बिज्यानाः कयाबिज्यात। बुद्धत्व लाः बिज्यानाः कयाबिज्याये साय्‌तय् वसपोलया श्रीमुखं नं उदान वाचन यात। व उदान वाचन याःगु गाथा लुमं स्यू। अनेक जाति संसारं सन्धाविस्सं अनिबिस्सं गाहकारकं गतो सन्तो। अय् धकाः धाःगु छु ले, हे ग्राहकारक, तृष्णारूपी ग्राहकारक, छन्त माले मफयाः जि संसारय् गुलि चाःहिला। आदि अन्त मरु संसारय् जन्म काकां मृत्यु जुजुं जुजुं जि चाःहिला वये धुन। आः जिं छन्त म्हसीके धुन, खंके धुन। आवं लिपा आः छं थ्व छेँ दने फइ मखुत। जि फुक्क प्वलोंनिसें कयाः तुनानंनिसें कयाः फुक्क जि सुनबुनाः विनाश याना छ्वये धुन। आः छं छेँ दय्‌के फइ मखुत। थ्व जिगु अन्तिम जूनि खः, आवं लिपा जि जन्म काइ मखुत। भगवान बुद्धं अय्‌नं उदान प्रीति वाक्य वाचन याना बिज्याःगु। थथे गुगु थेर गाथा, थेरी गाथालय् नं, थेर गाथालय् मिजंपिं ला अरहन्त जुइ धुंकाः गुगु प्रीति वाक्य धयातःगु फुक्कं थेर गाथाय् उल्लेख जुयाच्वंगु। थेरी गाथालय् भिक्षुणीपिं अरहन्त जूगु अवस्थाय् प्रीति वाक्य उदान याःगु संग्रहित यानातःगु। अय्‌जुयाः थ्व निगू ग्रन्थ का, थेर गाथा, थेरी गाथा। फुक्क अरहन्तपिनिगु थःथःगु अनुभव, थःथःम्हं गुगु बोध याःगु पति, व प्रीति वाक्य कथं वाचन जुयाच्वंगु पति संग्रह यानातःगु ग्रन्थ का, थेर थेरी गाथा। आः थ्व थेर गाथालय् अन्तिम बाखं हे वांगीश भन्तेया बाखं। हो? वांगीश भन्तेया बाखं थ्व। अले वसपोलं गुगु अरहन्त जुया बिज्याये धुंकाः वसपोलं थःगु प्रीति वाक्य धयाबिज्याःगु दु, यक्व गाथात दु। थ्व फुक्कं आः धयाच्वने समय नं मदये धुंकल ला। समय याकनं हे वं थें च्वं ला। गुगु वसपोलं छगू अवस्थाय् धाइगु जक जिं धाये ला। गुगु आनन्द भन्ते नापलाना ला, छगू अवस्थाय् आनन्द भन्ते नापलाइ। अले आनन्द भन्ते नापलाना धाइ का, आनन्द, जितः न्हापा काम रागं जिगु चित्त यक्व हे अशुद्ध जू। जितः थ्व काम रागं जिगु मन न्ह्याबलें नं छटपट याइ, चञ्चल याइ। काम राग धइगु स्यू ला? बांबांलाःगु रूप खनेसाथ। अय्‌जूगु छु? पुरुष जूसा स्त्रीपिनिगु रूप खनेसाथ, स्त्रीपिनिगु शब्द न्यनेसाथ, स्त्रीपिनिगु गन्ध सुगन्ध वयेसाथ, स्त्रीपिनिगु स्पर्श वयेसाथ छु जुइ? मन छटपट जुइ। हँ? मन चञ्चल जुइ। अले व रागं युक्त जुइ। रागं युक्तगु चित्त वये धुन ला, व चञ्चल हे जुइ का। च्वंच्वंसे च्वने फइ मखु का। थासय् लाइ मखु का। मन आकुल व्याकुल जुइ का। आनन्द भन्ते, जि गृहस्थीबलय् जितः थ्व उलिमछि जि त्रिवेद पारंगत जुयाच्वंसां, वयागु विद्या सय्‌कातःसां नं जिगु मन न्ह्याबलें नं कामं जिगु थ्व चित्त न्ह्याबलें छटपट जुयाच्वं, आकुल व्याकुल जुयाच्वं। जब भगवान बुद्धया शरणय् वया, भगवान बुद्धं जितः सही तरिकाया मार्ग उपदेश कना बिज्यात, व उपदेशयात जिं स्वीकार याना, व अनुसारं जि ध्यान भावना अभ्यास लगे जुयाः जिगु चित्त सन्तानय् गुलि नं दयावःगु व काम चेतनायात जिं गबलय् गबलय् जबरजस्तीसां उकेत जिं क्वछिला छ्वया। ध्यान च्वनीबलय् काम राग थाहां वइ। सह यानाः सह याये मफय्क वइ। ध्यानय् भंग जुइ थें वइ। उल्टक छटपटी जू, उल्टक थाकु। तर जिं सह यानाः भगवान बुद्धप्रति आस्था तयाः, श्रद्धा तयाः न्ह्यागु हे तरिकाया काम स्वभाव उकेत जिं ध्यान बलं क्वछिला छ्वया। हटे याना छ्वया। याना याना ववं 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 जिगु मन शुद्ध जुल, पवित्र जुल। जितः आः बिचाः वल, संसार दुःखं तरे जुइगु खःसा छगू हे लँपु दु, व भगवान शास्तां कना बिज्याइगु मार्ग। मेगु न्ह्याक्व हे विद्या सय्‌की, न्ह्याक्व हे चमत्कार क्यं, न्ह्याक्व हे ऋद्धिवानपिं जू, न्ह्याक्व हे बलशक्तिपिं जू, व क्षणिकया लागि, छुं समयया लागि। संसारय् दक्वसिबय् तःधंगु धर्म धइगु छु ले? थःगु चित्त सन्तानय् दुगु क्लेश धर्मयात पूर्ण रूपं हटे यानाः अरहन्त जुइगु, निर्वाण प्राप्त जुइगु, निर्वाण थें तःधंगु सुख थ्व संसारय् मेगु छुं हे मदु। मेगु फुक्क सुख क्षणिकया सुख, केही समयया लागि सुख। भौतिक सुख धइगु, लौकिक सुख धइगु केही क्षणया सुख, सदाकालिक सुख धइगु थ्व हे निर्वाण छथें खः धकाः तसकं खुसि जुयाः लय्‌तायाः आनन्द भन्ते नाप छलफल जुल, भगवान बुद्ध नाप छलफल जुल, र विभिन्न तरिकां थःगु प्रीति वाक्य वाचन यात। का, आः समय नं वने धुंकल, हँ? वसपोलया बाखं खंसा अझ यक्व कनेगु दनि। न्ह्यागु हे जूसां नं धर्म उपदेश याना बिज्याःपिं झी श्रद्धावान उपासक उपासिकापिं नं, थथे झी धर्म उपदेश न्यन्यं न्यन्यं ज्ञान गुण काकां काकां झी नं गथे वाङ्गीश भन्ते ब्राह्मण हिन्दू खत्तरम्ह त्रिवेद पारगत जूम्ह, उयाउ मान अभिमान दुम्ह, उयाउ घमण्डी स्वभाव दुम्ह, तर जब धर्म थुल, धर्म ज्ञान प्राप्त जुल, परिवर्तन जुल। मान दुम्ह निहतमानी जुल, क्लेशं मुक्त जुल, अरहन्त जुल। झीपिं नं सही तरिकां भगवान बुद्धया मार्गय् वने फत धाःसा पक्का थ्व हे जूगुलिं झीत मार्गफलय् थ्यंके फइ। धर्म उपदेश याना बिज्याःपिं छलपोलपिं सकसित नं याकनं याकनं हे धर्म बोध जुयाः मार्गफलय् थ्यंकाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः जिगु धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का श्रद्धालु, झी सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, 2079 सालया गुंला पर्व, अथें तुं हे गुंला धर्मदेशनाया थौं 29औं दिं खः। थौंया 29औं धर्मोपदेश झी श्रद्धेय पञ्ञासार महास्थविर भन्तेपाखें थौं सम्पन्न जूगु खः। विशेषं थुगु वर्षय् झीसं बुद्धकालीन श्रावक चरित्र धकाः विषय कयाः झीसं भगवान बुद्धया विशेष श्रावकपिनिगु पाखें विशेष श्रावकपिनिगु चरित्र कथाया आधारय् कयाः झीसं उपदेश न्यना वयाच्वनागु खः। व हे झ्वलय् थौं झी श्रद्धेय भन्ते नं भगवान बुद्धया अतिकं विशेषम्ह श्रावक जुया बिज्याःम्ह वंगीश थेर अरहन्त भिक्षुया बारे देशना बिज्याःगु जुल। भन्ते नं झीत लुमंका बिज्यात। वंगीश भन्ते प्रव्रजित जुइ न्ह्यः नं तसकं हे क्षमतायुक्त जुयाः बिज्याःम्ह खः। अय्‌सा प्रव्रजित जुइ न्ह्यः वसपोलया क्षमता छु ले? छु खः? खप्पर। मला, सुनं मनू सिनावन धकाः धाःसा व खप्पर ज्वनाः वसपोलया न्ह्यःने सुनं वःसा उके न्वक्यानाः, मला, दायाः निकः स्वकः न्वक्यानाः गन नं जन्म काल धकाः धाये फुगु क्षमता दुम्ह खः। तर व हे क्षमताया मान अभिमान यानाः न्ह्याबलें जूसां तसकं बुद्धिमान जूगु कारणं यानाः मथें तुं हे 1 लाख कल्प महाश्रावक जुइ धकाः 1 लाख कल्प तक अतीतय् नं पारमी धर्म पुरय् याना वयातःगु कारणं यानाः वसपोल भन्ते भगवान बुद्धया समीपय् वयाः भगवान बुद्धयापाखें धर्म श्रवण यानाः हानं भगवान बुद्धयापाखें नं एतदग्ग धइगु पदवी नं प्राप्त याना कयाः बिज्याःगु खः ला। वसपोल भन्ते नं पतिभान धइगु एतदग्ग प्राप्त याना कयाः बिज्याःगु नं जुल। विशेषं भगवान बुद्धया श्रावकपिं मध्ये तसकं काव्यात्मक रूपं सही वचन छ्यलाः उपदेश कनीपिं भिक्षुपिं मध्ये अग्रस्थान प्राप्त याना कयाः बिज्याःम्ह भन्ते नं खः, वंगीश भन्ते ला। झी पन्यासार भन्ते नं वंगीश भन्तेयागु थेरगाथा इत्यादि त्रिपिटक साहित्यय् नं यक्व गाथात, अथें तुं हे सूत्रत वंगीश भन्तेनं नं देशना बियातःगु दु। उकिं छलपोलपिन्सं अझ नं वंगीश भन्तेया बारे छलपोलपिन्सं नं अध्ययन याये बहःजू। नापनापं झीसं नं वंगीश भन्तेया चरित कथा लुमंकाः झीसं नं झीगु क्षमता वृद्धि याना यंके फु नि झीसं। थःपिं नं यक्व क्षमतावानपिं हे खः झी मनुष्यपिं धइपिं, तर भगवान बुद्धया धर्म धइगु हे गय् धर्म धाःसा झी मनुष्यपिनिगु थ्व क्षमता गुलि नं दु, अझ नं वृद्धि यानाः विशेषं मनुष्यपिनिके दयाच्वनीगु दुर्व्यवहारत, मतलब बांमलाःगु पक्षत, राग, द्वेष, मोह इत्यादि अकुशल धर्मत क्षय यायेत हे भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याःगु खः। उकिं झीसं नं झीगु जीवनय् भगवान बुद्धया धर्मयात श्रवण यानाः वंगीश भन्तेपिं थें तुं झीसं नं झीगु दोषत, लोभ दोष, मोह इत्यादि क्लेश आदि दोषत हटे यानाः याकनं हे निर्वाणगामी जुइत थ्व उपदेश हेतु जुइमा धकाः सकसिनं छकः साधु धकाः साधुकार। अथें तुं थौंया उपदेश कना बिज्याःम्ह झी श्रद्धेय त्रिपिटक विशारद झी पन्यासार महास्थविर भन्तेयात नं थौं झीत बिज्याःगु धर्मदानमय पुण्य आनुभावं वसपोलयात नं निदुगु निरोगी सुस्वास्थ्य झीसं कामना यानाच्वना। अथें तुं वसपोलं गुलि नं यानाच्वंगु शासनिक, धार्मिक, अध्यापनिक कार्यत खः, व नं त्रिरत्नयागु आनुभावं अझ नं बांलाक यानावनेत वसपोलयात थौंयागु उपदेशया पुण्य कार्य हेतु जुइमा धइगु आशिका कामना यानाः हानं छकः सकसिनं साधु धकाः साधुकार बियाबिज्याहुँ। आः झीगु थ्व गुंला धर्मदेशना करिब अन्त्यय् थ्यं वये धुंकल ला। झी आः थौं 29औं दिं जुल, कन्हय् 30औं दिं खः। कन्हय्‌या दिं खुन्हु झी श्रद्धेय पन्यारत्न महास्थविर भन्तें नं उपदेश कना बिज्याइ। कन्हय् वसपोल भन्तें नं बुद्धकालीन श्रावक अन्तर्गत अतिकं विशेषम्ह छम्ह श्रावक जुया बिज्याःम्ह झी नालक ला, नालक थेर अरहन्त भिक्षुया बारे वसपोल भन्तें नं झीत उपदेश कना बिज्याइ। उकिं छलपोलपिं कन्हय् नं उपदेश समयलय् हे न्यं वयेत नं जिं लुमंकाच्वना। अथें तुं कंस ला 12 गते झीगु अन्तिम धर्म उपदेश जुइगु खः। अनं लिपा 13 गते झीगु थुगु वर्षया गुंला धर्म उपदेश समापन जुइगु दु। सुथय्‌या इलय् विशेष 8 बजेनिसें झीगु समापन कार्यक्रम सुरु जुइ। उकिं 13 गते नं झी सकल उपासक उपासिकापिं ला विशेष यानाः झी टिभीया दाता जुया बिज्याःपिं ला, प्रत्यक्ष प्रसारणया दाता जुया बिज्याःपिं, अथें तुं हे न्यंपिं नं सकल उपासक उपासिकापिन्त नं विशेषं उपस्थित जुइत नं लुमंकाच्वना। 8 बजेनिसें झीगु समापन कार्यक्रम सुरु जुइ। 10 बजे झी अन्त्य यायेगु जुइ। उकिं 13 गते समापन कार्यक्रम नं लुमंका बिज्याहुँ। 13 गते नं सुथय् बिहारय् बिज्यायेत नं जिं लुमंकाच्वना। अथे तुं थौंया दिनसं विशेषं झीगु थ्व धर्मदेशना, गुंला धर्मदेशना नेपाल मण्डल टेलिभिजनय् नं प्रत्यक्ष प्रसारण यायेत जात जुया बिज्याइपिं झी उपासक उपासिकापिं दु, वसपोलपिनिगु नांसकं जिं ब्वना हे थौं विशेषं झी सुमंगल बिहारय् बिज्याइपिं सकल उपासिकापिं मुनाः समूहया रूपय् थौं प्रत्यक्ष प्रसारणया जात जुया बिज्याःगु जुल। वसपोलपिं खः शोभा शाक्य, केशरी महर्जन, भीममाया महर्जन, विष्णु श्रेष्ठ, मैया महर्जन, तीर्थ वाले, सुवर्ण श्रेष्ठ, उथें तुं उषा वाले, ज्ञानीशोभा शाक्य व दुर्गा शाक्य ला 10 जना झी उपासिकापिं मुनाः थौं सामूहिक कथं प्रत्यक्ष प्रसारणया जात जुया बिज्याःगु जुल। जात जुया बिज्याःपिं झी सकल उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद झीसं ज्ञापन यानाच्वना। अथें तुं थौं चियापानया दातापिं खः तारा बज्राचार्य, विशेषं दिवंगत जुया बिज्याःपिं बा हेरमाया बज्राचार्य व मां बेतिमाया शाक्य, वसपोलपिनिगु सुगति व निर्वाण कामना यासेंलि चियापानया दाता जुया बिज्याःगु जुल। अथें तुं हे चन्द्रमाया शाही सपरिवार बल्खु परिवारया निरोगी कामना यासेंलि वसपोलपिं नं थौं चियापानया दाता जुया बिज्याःगु खः। अथें तुं हे पञ्चमाया बज्राचार्य बुबहाल वसपोल नं थौं चियापानया दाता जुया बिज्याःगु जुल। चियापानया दाता जुया बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद झीसं ज्ञापन यानाच्वना। आः झीगु थौंया कार्यक्रम अनुसारं थौं विशेषं थौंया विशेष धर्मदेशना यने बिज्याःम्ह झी श्रद्धेय धर्मदेशक भन्तेयात कृतज्ञ जूसेंलि झीसं धर्मपुजा दान यायेगु जुइ। उकिं धर्मपुजा दातापिनिगु नां जिं ब्वना हे नां कालिसे न्ह्यःने वयाः धर्मपुजा दान याना बिज्यायेत नं लुमंकाच्वना। कृष्णदेवी महर्जन दल्लु विशेषं वसपोलं थुगु वर्षय् नं एक महिना भरि गुंला उपदेश याना बिज्याइपिं सकल भन्ते गुरुमांपिन्त निगूगु धर्म पुजा दान याना बिज्यानाच्वंगु दु। विशेषं दिवंगत जुया बिज्याःपिं कृष्णवीर, हेरमाया, राम, हरि, मचाभाइ, बालकृष्ण, नरादेवी, लक्ष्मण, कृष्णबहादुर व बुद्धकृष्ण लगायत वसपोलया परिवारय् दिवंगत जुया बिज्याःपिं सकसिगु नं सुगति कामना यासेंलि। अथें तुं रत्न शाक्य इमानोल निरोगी कामना याना। अथें तुं सुवर्ण श्रेष्ठ थांकोट, स्वर्गीय श्रीमान माधव श्रेष्ठया सुगति कामना यासेंलि, अथें तुं हे सपरिवारया नं निरोगी सुस्वास्थ्य कामना यासेंलि धर्मपुजा दान याना बिज्याइगु खः। अथें तुं मैया महर्जन लुखुसी थः म्ह्याय् आफिया महर्जनया जन्मदिनया कामना यानाः धर्मपुजा दान याना बी। अथें तुं हे तारा बज्राचार्य थासिखेल महालक्ष्मी स्थान, स्वर्गीय बा महावीर नन्द बज्राचार्य व स्वर्गीय मां सूर्यदेवी बज्राचार्य वसपोलपिनिगु सुगति कामना यासेंलि धर्मपुजा दान याना बिज्याइगु खः। अथें तुं पञ्चमाया बज्राचार्य बुबहाल, अनं लिपा भीममाया महर्जन सिन्चाहिति वसपोलया नं निरोगी सुस्वास्थ्य कामना यासेंलि धर्मपुजा दान याना बिज्याइगु खः। अनं लिपा यचु महर्जन सानेपा निरोगी सुस्वास्थ्य कामना यासेंलि धर्मपुजा दान याना बिज्याइ। अनं लिपा रत्नकाजी बज्राचार्य बुबहाल वसपोलपिन्सं नं श्रद्धा तयाः थौंया दिनसं धर्मपुजा दान याना बिज्याइगु खः। अथें तुं थुगु वर्षय् झीसं गुंला पर्व, गुंला धर्मदेशनाया उपलक्ष्ययात कयाः झी बिहारयागु पुलांगु भवन जीर्णोद्धार यायेगु नं ग्वसाः ग्वइगु जुल। वहे अनुसारं बिहारयात नं चन्दा तयाः ग्वाहालि यानादीपिं उपासक उपासिकापिं दु। वसपोलपिनिगु नां छकः जिं ब्वना हे नां कालिसे न्ह्यःने वयाः हानं छकः दान याना बिज्यायेत नं लुमंकाच्वना। कृष्णमाया महर्जन लुखुसी 1 स्क्वायर फिट तया बिज्याःगु जुल। अनं लिपा हेरा शोभा शाक्य ग्वाराखोप 1 स्क्वायर फिटया लागि ग्वाहालि याना बिज्याःगु जुल। काय् उदित शाक्यया ज्या सफल जुइमा धइगु आशिका कामना याना। अनं लिपा तारा बज्राचार्य थासिखेल महालक्ष्मी स्थान वसपोलं 4 स्क्वायर फिटया लागि दान याना बिज्याःगु जुल। व थें तुं हे पञ्चमाया बज्राचार्य बुबहाल वसपोलं नं 4 स्क्वायर फिटया लागि ग्वाहालि यानाबिज्याःगु जुल। अनं लिपा भीममाया महर्जन सिन्चाहिति वसपोलं 2 स्क्वायर फिटया लागि चन्दा तयाबिज्याःगु खः। व थें तुं यचु महर्जन सानेपा वसपोलं नं 1 स्क्वायर फिटया लागि चन्दा तयाबिज्याःगु जुल। थुगु प्रकारं थौंया दिनसं नं झीगु सुमंगल विहारया पुलांगु भवन जीर्णोद्धार यायेत चन्दा तयाः ग्वाहालि यानादीपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद झीसं ज्ञापन यानाच्वना। आः झीगु थौंया कार्यक्रम अनुसार झी अन्त्यय् पुण्यानुमोदना यायेगु जुइ। विशेषं थौंया दिनसं टिभीया प्रत्यक्ष प्रसारणया दर्ता जुयाबिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिं, व थें तुं हे चियापानया दर्ता जुयाबिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिं, व थें तुं धर्मपुजा दान यानादीपिं झी सकल उपासक उपासिकापिं लगायत थौंया दिनसं नं झी विहारय् थ्यंक बिज्यानाः थौंया उपदेश न्यनाबिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिं, व थें तुं हे टिभी मार्फत, व थें तुं हे फेसबुक, युट्युब आदि मार्फत नं उपदेश न्यनादीपिं झी सकल उपासक उपासिकापिं सकसियां नं मनय् तयाबिज्याहुँ। थौंया दिनसं नं झीसं धर्म श्रवण यानाः पञ्चशील समादन जुयाः व थें तुं हे विभिन्न प्रकारं दान आदि धर्म यानाः थौंया दिनसं नं झीसं गुलि सञ्चय यानागु पुण्य दु, थ्व पुण्य फुक्कं विशेषं झीसं न्हाचः नां कयापिं ला झी ञातिपिं जुल, व थें तुं हे झीगुपाखें नं दिवंगत जुयाबिज्याःपिं गुलि नं ञातिपिं दु, झीगुपाखें पुण्य आसनाच्वंपिं सकल ञाति बन्धुपिन्त नं नापनापं सकल सत्त्व प्राणीपिन्त नं झीसं थौंया दिनसं नं गुलि नं सञ्चय यानागु पुण्य दु, थ्व पुण्य फुक्कं अनुमोदन यायेगु जुइ। अनुमोदन जुयाः वसपोलपिनिगु परलोक गति पिनेमा। सुख दुःख दमकावन्त, सुगति वासनावन्त थ्व पुण्य ग्वाहालि जुइमा धइगु आशिका कामना मनय् तयाः सकसियां नं नापं बांलाक गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन यानादिसँ। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु।